बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम ज़ईम कैसर खान और तासो गोरे क्राइम कहानी ग्रानो मरगरो पर 11 नवंबर बांधे द फ़कीराबाद ताणी पे हदूद मतीन कोरोनो की यो कस कतल शवे कम कस च कतल शवे द खपल जोन ढेर हिसाब पर इंग्लैंड की तेरा कड़े हुआ सकाल 100 काल पहले मख रागले दे नामालूम कसानो वजले दे हवाले सर अब द मकतूल फैमिली सरम खबरें कहूँ चेरा सवा ज्यादा और दा चा कड़े राजे मुंग सरों से घरानो मरगरो दौरे से पहला प मतीन कोरोनो फ़कीराबाद ताणी पे हदूद की चिशा हुसैन कम कतल शवे दागा सरंडू सरनास तेम दागा ना बता पोस कहूँ चिशा हुसैन वक्त चरता ढेर तेर कड़े और पाकिस्तान तक रागले शाह हुसैन जी अस्सलाम वालेकुम। शाह हुसैन पे लंदन के 25 साल तेर कड़ी थी और 2009 के रागले ब्याह अमल तत्लो रातलो फल बचो लालता वम तलो दलता तो यो खजे आलता था यो दलता था अलते सो बची दे दलते सो बची दे आलते जुड़ी सालोर बची थी हाँ द्री रुलियान ने सालोर जामन दो जामन यो लूरे दलता था देव मतलब कल अलता कल बदलता आओ जी आओ पहले साल कल तले अलता इंग्लैंड था औसत पार तले मजदूरी लजी तले 1996 के तले आओ हाँ जी अल बेसा कार का हाल तक टिक्सी कड़े दे हाल तार के समकारा का कड़े कपड़ों कार एम कड़े रे आओ हाँ फल बच्चों ले ढेर मेहनत कड़े दल दचे बकल रालो ब्या बेसा कार कोल दिल तजी बस दगा खपलो बच्चों सारा बस टेम में ते रोलो कार रोजगार है न कोलो बदाका मा अल्लाह फजालो बस उस आओ ढेर सख्ती तेरी कड़ी दी पता औरस बांधे दे चरता तले दे जी कोर क्यों वे जमो वाखा रोड़म आओ कोर के ब्याह ना बाजे पता लगे दले विश्ते मा खाम दे आओ कोर वाला ते ना बाजे चादल त पे जंदोम ना खादल द 24 दिनों ब्या अस्पताल द कोर वाला नो बोतल पर दो खल को बोतल जो पर दो खल को बोतल है अल दे च कम शुमान दी इंग्लैंड के त पता लगे दले दा आ जुंग वरता रिंग करो अगी सर अब तशवे दे राजी बा या न बराजी बस गयल तला पता न लगी जी आओ हाँ स्तावर सर नूरम सर रिश्तेदारी व सरडू ने अलावा जी माले लूर राकड़े जमाज वेदा पारा अकल सो न वदा के शो दो मियाश्तो शुए हाँ लगा दी खो सपोरे पर नामालूम कसानो दावा करे दा कना मुलजमान दी तने दी आवा निश्चय जी सुखपी जानिना न दावा पचा के आओ सर टाइम चे दा शाह हुसैन कतल शवे हो कना द ब्या जीप चा कतल हो चेरा द चा सागश्ती खोनो उगलम लो खोनो न जी सेम तीन याशी पैसे वरता टोलर यो शे अमानत प्रोतो और दे पैदल रवानो कोरता कना ना मोटरसाइकिल बांधो नो मोटरसाइकिल वर सर ब्या हो आ मोटरसाइकिल जजे चूशवे मैं कसाब तो वे तो खोने लगे वे मोटरसाइकिल पस्टे नो दरो वे देरा फ्रीवा तो खलक दोन पे होश हाँ जी दा दवा यो खबर है बस सर कड़े आ कसाब तो वे तो खोने लगे दे हाँ वे मोटरसाइकिल पस्टे नो दरो वे रा फ्रीवा तो अब यो मा कसाब ब्या नूर खल ना गई उतारते दल टोल ना दे ब्या बोत लो चा अस्पताल इस पता में लगी तासु त दा खलक ब्या सु वेल ची दा कल सटेम दे ओ लगे दे खुशपक बजे लगे दले कना ब्या दे अस्पताल तर से दले ना बजे खलक सु ची दा वले चौचतोलो ना हाँ जी दा चौचतोलो ना सो कोला न रात लगा वखे वाला कम ते लाडू टोल दुकानों ना खाली शू ब्या ख बस कम दा से चापाड़ा बारे हम रागले जी मुसलमान दे राजा उचते गगे जी दे पावख रसे दले की देश द बयानम वर करे वे द कसानम खोले औ सिंह चेते वे चलक दे उम लगी दो सड़ी ने तपोसमो को मोटरसाइकिल में स्टैंड को खुद टिको कना टिको कनाला चार अकात वर पास ने करे बखला ख घंटा वापस दा यो सड़ी खबर कोले वेरा वही चौपी जंदो अगर इसका के वाचोलो सो चरता त्र दुकान में भी अगले ब्या बोतल वेरा इसता बाचा से बच्चा विश्ते अस्पताल पतारनो पकारनो च अस्पताल दे बोतल पापा गलार दुकान दागा कना हां लक ब्याम दा सड़ी बोतल दे दा दागा दखले बयानो तसवे दे खलक च से खलक उली कना पदासी जख्मी प्रोती नो अस्पताल द बोतल पकारी कना वीडियो गाने जोड़ोल पकारी नरा मुसलमानी दा वल्ला मुंग तारू की दुकान दे स्पैम गाड़े हुए मंडा को स्पेस एट तकू दा वाला ब्याम ला इंसान पकार दा च हां वा मुंग देर हेल्प करे तारू की डेरो खलको साहेब मुंदा से वाके दा खलको प खुजी की राटुली कड़ी माजग ट्रेला पायो माशूम 13 शो दागा कसम पा हो दे माजग राटोलो प खुजी के माचोल खलको विश्ती मुंग अस्पतालुन तौड़ी दी नो तब या पुलिस बाज आप करे ना यार हम सब पुलिस का भाई दगा बयान अली भाई दा सिंगा चलो भाई सोकरा गलटा जो के और दगा मुंग दुकानदारानी बोमतलो बस के मुंग ग्रामीण बस दगा हम का गिने मुंग को मुसलमानी करे बस दागे सजा रा को कना दगा भी बस बलाबाड़ उराने से इसके समझा का बयान जोंग जल तदीर शकाल जो पे तारू की बला मुड़ी शिवी दी ढेर ज्यादा तारू मालूमात का मुंगा उड़ी दी अस्पतालों था कोरोना था और कसर होता न तफ्तीश पुलिस वाला खामा खा के सूक नु कम क्लास के सबक हुए 1 हां 1 त दा टाइम चरता वेच दा वाकी होशवा ट्यूशन तले ता ता चासु वेली च चल शवे दे un taring la pla de hospital के un taring la pla de pa hospital के दे ब्या
وی په حق رسېدلی دی. تا ورسره اخري ځل څه خبرې شوې وې؟ څه به یې وې درته؟ پلار به درسره څه خبرې کولې؟ بس خبرې به یې کولې نو. څه به یې وې درته زویه؟ څه نصیحت به یې درته کوه؟ سکول باره کې به یې څه ویل؟ وایي سکول له ځه ښه سړی درنه جوړ شي. تیز ووایه که دا خبره. سکول له ځه چې ښه سړی درنه جوړ او شي. تاسو څو خویندې وروڼه یې؟ یو مې خور ده او یو مې دا ورور دی. ته مشر یې که خور دې مشره ده؟ خور رانه مشره ده. تا پلار به پیسې میسې درکولې که نه؟ او راکول. په دغه ورځ یې څه له څه پیسې درکړې وې؟ هغه خبره وکړه زویه. په دغه ورځ یې څو پیسې درکړې وې او څه یې درکړې وې؟ په دغه ورځ یې نه وې راکړې. نه یې راکړې. چېرته و پلار دې په دغه ورځ؟ په دغه ورځ مې پلار ویل زه خوښه راغلم او ووتې کور نه او چوپړ نه ایستلی دی. ته سکول مول وې که نه صرف لوبې کې؟ سکول ویم او څو خویندې وروڼه یې؟ یو مې دا روڼ دی او یو مې خونده. مور دې خوښه وه که پلار دې خوښ و؟ پلار څه شو پلار دې؟ دغه منځ چا مړ کو؟ ځنې تللی و هلته هغه مونږ ته پته کوي هلته هغه خلکو ورته ننګ کوی پلار دې بند دی. او تاسو له پیسې میسې درکولې که نه؟ تا له به څو روپۍ ورځ درکوله؟ لس. او څه خبره به یې درته کوله چې ورانې مه کوه که نور څه به یې ته ویل؟ ورانې مه کوه وایي باره مونږ ده. نو تا به د پلار خبره منله که نه؟ نه نه به دې منله؟ بار به ووتې اوس به وځې که نه؟ چا نه به یېرېدې؟ مور نه که پلار نه؟ پلار نه. والې به چې بار به ووتې؟ د شاه حسین د قتل د کیس حوالې سره چې زموږ د کرایم کهانی ټیم فقیر آباد تاڼې پولیس سره رابطه وکړه نو هغې دعوه کړې ده چې هغې په دې کیس کې ډېر زیات کار کړی دی. هغې وی دا کیس دی یو حل کیس دی او هغې دا دعوه ده چې هغې به ډېر زر دا ملزمان میډیا ته هم پیش کی گرفتار به کی او دا ټول ملزمان به د مقتول فیملی ته هم وښیي چې یاره دا د دوی په قتل کې ملوث وو. الله دې وکړي چې پولیس دا کومه دعوه ده چې دا رښتیا شي ځکه چې د شاه حسین سره 2 کورونه وران شوي دي. د شاه حسین یو فیملی چې کوم دغه په انګلینډ کې ده هغې غریبانانو باندې بسونه سخته تېره شوي چې یاره هغې د خپل پلار چې کوم دی د هغه لاش یې مونه لیدو ځکه چې ډېر زیات لرې دي. هغې ته پته مونه لګېده چې د ده پلار په قتل کې څوک انوالو دي. هغې ځان هلته پریشانه دي. دلته چې کومه فیملی ده هلته هم واړه واړه بچي دي چې پخه او بد هم نه دي. هغې ځان له پریشانه دي. نو الله دې وکړي چې دا د شاه حسین کوم ملزمان دي هغه ډېر زر ګرفتار شي او دا چې کوم فیملیز دي دې ته انصاف ملو شي. آمین.